जय जोहार संगवारी हो, आज तैयार होके हमन जाथन शॉपिंग में। अतिक घाम रहिस संगवारी, लेकिन लड़की मन ह शॉपिंग करे बर गर्मी बरसात कुछ थोड़ी ना देखथे। तो हमन पहुंच गेन विशाल मेगा मार्ट ये चरचराती धूप म। उहाँ जाते साथ हमन देखे लगेन अपन अपन बर कुर्ता संगवारी हो। अति सुघर सुघर कुर्ता रहिस हे संगवारी हो, मैं का ही बताऊँ आप मन ला। लेकिन यहाँ पे मोला दुर्गेश नाइक के एक ठन बात याद आगे, काबर कि नोनी खोदिया खोदिया के सबो कपड़ा ल देख के बगरा देत रहिस हे। तब मैं कहात हों, "देखा रे भैया हो, आप मन ला बार बार कहात हों, मार्ट मन में जाथो तो कपड़ा मन ला मत बगराया करो, उहाँ के वर्कर मन अकेला अकेला में खिसियाथे।" फिर मैं ह अपन जो भी कपड़ा देखत रहेंव, ओला अइसे मस्त घिरिया के रखत रहेंव, लेकिन एक झन वर्कर ला मन नहीं, शायद वो फिर से ओला घिरिया दिस। मैं कहेंव, "टार तोर मुख ला," हम ह अउ बगरा देन संगवारी हो। फिर हमन करेन बहुत सारा कपड़ा ट्राई, अउ एकरा ले हन, अउ एकरा ना मरून अउ ये व्हाइट वाला कपड़ा में आप मन ला कदे अच्छा लगत हे, कमेंट करके बताओ। खैर, जब तक आप मन कमेंट करहू, मैं तो नवा ले डरे रहूँ, तो एकरा मैं ह डायल 108 करके रखे हूँ, काबर कि गाड़ी अतिक स्पीड में रहिस हेबे, अउ हमन ला घर जाए के जल्दी रहिस हे। तो मिलथन आप मन ला नया वीडियो में। हमन तो घर सही सलामत पहुँच गेन। वीडियो कइसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू।